छत्तीसगढ़ के 36 देवी म एक 1600 फीट के ऊंचाई अउ 2200 साल पुराना एक अइसना मंदिर, जिहां जवइया भक्त कभू खाली हाथ नइ लौटय। मैं बात करत हंव राजनांदगांव के डोंगरगढ़ जिला म स्थित छत्तीसगढ़ के महारानी मां बमलेश्वरी दाई के। माता के धाम म देश विदेश ले भक्त अपन मनोकामना लेके आथे। कोनो 1100 सीढ़ी पैदल चढ़ के इहां पहुंचथे, त कोनो रोपवे के सहारा ले मां के दरबार म अपन माथ नवाथे। जब भक्त मंदिर के गर्भगृह के सामने मुख्य दरबार म पहुंचथे, त सिंदूरी रंग म सजे मां बमलेश्वरी के भव्य रूप ह भक्त के नजर म समा जाथे। त आवा जानथन रहस्य ले भरे डोंगरगढ़ के बमलेश्वरी मंदिर के इतिहास अउ मान्यता। रायपुर ले लगभग 110 किलोमीटर अउ राजनांदगांव मुख्यालय ले 35 किलोमीटर दूर डोंगरगढ़ म विराजमान मां बमलेश्वरी के दर्शन करे बर छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, महाराष्ट्र अउ देश के बाकी राज्य के संगे संग विदेश ले घलो भक्त आथे। नवरात्रि म इहां के भीड़ के अंदाजा आप मन अइसे लगा सकथव कि नवरात्रि के 9 दिन डोंगरगढ़ बर 10 ले जादा स्पेशल ट्रेन चलथे। सामान्य दिन म मंदिर के पट बिहनिया 4 बजे ले खुल जाथे, जेन दोपहर 1 ले 2 के बीच बंद रहे के बाद रात 10 बजे तक दर्शन बर खुल्ला रहिथे। उहें, नवरात्रि म अंधेर भीड़ होय के कारण 9 दिन तक मंदिर ल दिन रात, मतलब 24 घंटा खुल्ला रखे जाथे। मां बमलेश्वरी के दरबार 1600 फीट के ऊंचाई पहाड़ म स्थित हे, जिहां तक जाय बर 1100 सीढ़ी के सहारा ले ला पड़थे। एखर संगे संग मां के दरबार पहुंचे बर रोपवे, मतलब उड़न खटोला के व्यवस्था घलो हे। पहाड़ ऊपर स्थित मंदिर ला बड़ी बमलेश्वरी के रूप म जाने जाथे। उहें, पहाड़ के नीचे घलो एक मां बमलेश्वरी के मंदिर हे, जेला छोटी बमलेश्वरी कहे जाथे। मां बमलेश्वरी शक्तिपीठ के इतिहास लगभग 2200 साल पुराना हे। पहिली डोंगरगढ़ ला कामाख्या नगर कहे जात रहिस, फेर समय के संगे संग बाद म डोंगरी अउ फेर डोंगरगढ़ कहे गइस। डोंगरगढ़ के इतिहास मध्य प्रदेश के उज्जैन ले जुड़े हे। इतिहासकार मन के कहिना हे कि मां बमलेश्वरी ह मध्य प्रदेश के प्रतापी राजा विक्रमादित्य के कुल देवी घलो रहिस। अइसे बताय जाथे कि आज ले करीब 2200 साल पहिली इहां राजा वीरसेन के शासन रहिस, लेकिन एक समस्या ए रहिस कि ओखर कोनो संतान नइ होत रहिस, जेखर बाद पंडित के बात ल मान राजा रानी दूनों पुत्र के प्राप्ति बर शिव जी अउ मां दुर्गा के उपासना करत मां बमलेश्वरी के मंदिर के स्थापना करवाइस, जेखर बाद मां बगलामुखी प्रकट हो राजा ल पुत्र रत्न के वरदान देइस अउ ओखर भक्ति ले प्रसन्न हो स्वयं भक्त के कल्याण बर पहाड़ ऊपर मंदिर म विराजमान होगे। 2200 साल पहिली घोर जंगल अउ दुर्गम रास्ता होय के कारण भक्त ल दर्शन लाभ प्राप्त नइ होत देख राजा ह दुखी हो मां ल पुनः विनती करत पहाड़ के ऊपर के संगे संग नीचे घलो विराजमान होय के आग्रह करिस, जेखर बाद मां बमलेश्वरी राजा के भक्ति अउ प्रजा के प्रति चिंता ल देख प्रसन्न हो पहाड़ के नीचे छोटे बमलेश्वरी के स्वरूप म जागृत अवस्था म विराजमान होगे। मान्यता हे कि मां के दरबार ले जेन भक्त हृदय ले जेन मांगथे, उखर सब्बो मनोकामना अवश्य पूर्ण होथे। एही कारण हे कि लोगन मन देश विदेश तक ले माता के दर्शन करे बर आथे। नवरात्रि समय भक्त द्वारा ऊपर मंदिर म 7 ले 8 हजार, त उहें नीचे मंदिर म 1000 ले 1500 मनोकामना ज्योति कलश प्रज्वलित करवाए जाथे। त एक बार कमेंट म आपो मन प्रेम से जय बमलेश्वरी दाई जरूर लिख देहू। अउ अगर हमर ए वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी हो, जेखर ले छत्तीसगढ़ के हर एक प्रसिद्ध अउ रहस्यमय मंदिर के बारे म तुंहर ए छोटे भाई ह तुमला बता सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।